सिंधु सभा कर्णावती अहमदाबाद ऐं NCPCL तरफ़ां मां ज्ञानचंदानी निशा तव्हां सभिनि जो तहे दिल सां स्वागत थी कयां। घरनि घिटियुनि खे छॾे आयासीं, अबाणे वतन खां लॾे आयासीं। घरनि घिटियुनि खे छॾे आयासीं, अबाणे वतन खां लॾे आयासीं। दुनिया जे कुंड कुंड में वसिया आहियूं, पर सिंध खे कीअं न भुलिया आहियूं। सिक ऐं मोहबत खणी आयासीं, सिक ऐं मोहबत खणी आयासीं। दुनिया जे रंग में रंगजी वियासीं। वेस वॻा बि मटे मटे पातासीं, तरह तरह जे माण्हुनि में मिली वियासीं। पर न भुलियासीं सिंध जी घरोली, यादि कयूं सदाईं सिंध जी घरोली, यादि कयूं सदाईं सिंध जी घरोली। साथियों 14 अगस्त 1947 जे ॾींहुं असीं सिंधी सिंध छॾे भारत ऐं ॿियनि मुल्कनि में बिखिरजी वियासीं। उन दौर में असांजे वॾनि घणेई संघर्ष कयो, घणेई सूर सठा, जंहिंजी अॼु असां कल्पना बि कोन था करे सघूं। हुननि जे संघर्ष जे करे अॼु असां सभई हिकु सुठी औज ते आहियूं, पंहिंजी जातीअ खे बचाए सघिया आहियूं। अॼु असांजे वॾनि खे, असांजे वॾनि जे संघर्ष खे नमन कंदे असीं सभई हिते जोत ॿारे हुननि खे नमन कंदासीं। मां भारतीय सिंधु सभा कर्णावती अहमदाबाद जा प्रमुख आदरणीय श्री मोहन पंजवाणी जी खे विनती कंदसि त उहे श्री रवि कुमार अय्यर, डॉक्टर मायाबेन कोडनाणी, श्री तुलसीराम टेकवाणी, मोहनलाल मगनाणी, डॉक्टर पायलबेन कुकराणी ऐं श्री वासुदेव माखीजा जी खे स्टेज ते वठी अचनि। गौतम सम्राट नालिनी बेन खे स्टेज ते वठी अचनि ऐं दीप प्रज्वलित करे प्रोग्राम जी शुरूआत कनि। श्री मोहन पंजवाणी महिमाननि खे दीप प्रागट्य जे लाइ स्टेज ते वठी ईंदा। ऐं साधू वासवाणी स्कूल जा शागिर्द उहे बि मंच ते अची पंहिंजी पेशकश ॾीए जी प्रज्वलितता सां दर्शाइनि।
आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तुते दीपज्योतिर्नमोऽस्तुते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः केर चवे थो त सिंधियुनि वटि ज़मीन कोन्हे, केर चवे थो त सिंधियुनि वटि आसमान कोन्हे, केर चवे थो त सिंधियुनि वटि मुल्क कोन्हे। हा हा इहो सच आहे त नक्शे जी लकीरुनि में सिंधियुनि वटि मुल्क कोन्हे, पर लकीरुनि में रहणु सिंधियुनि जी आदत बि कोन्हे। वी आर ग्लोबल सिटीज़न्स, सॼी दुनिया ते राज करण वारा आहियूं असीं सिंधी। सिंधियत त ख़ुशबू आहे, जितां गुज़रे ख़ुशबू फैलाए। सिंधी क़ौम त एतिरी महान क़ौम आहे जेका सॼी दुनिया खे रोशन करे। हाणे साधू वासवाणी स्कूल जा शागिर्द पंहिंजी पेशकश सां सिंधी क़ौम जी महानता खे दर्शाईंदा। अचो त माण्हू साधू वासवाणी स्कूल जे शागिर्दनि जी पेशकश खे। जो शान सिंधी आहे क़ौम महान सिंधी। सारे जग जो शान सिंधी आहे क़ौम महान सिंधी। लख करोड़ कमाए ॼाणिन नेकीअ लाइ लुटाए ॼाणिन। लख करोड़ कमाए ॼाणिन नेकीअ लाइ लुटाए ॼाणिन। मुश्किल कन आसान सिंधी आहे क़ौम महान सिंधी। सारे जग जो शान सिंधी आहे क़ौम महान सिंधी। जीव विलोड़े मेहनत कनि था कंहिंजे अज्ञान हथ टंगिन था। जीव विलोड़े मेहनत कनि था
क़ौम महान सिंधी। सारे जग जो शान सिंधी आहे क़ौम महान सिंधी। जियो ऐं जीअण ॾियो यारो सदियुनि खां सिंधियुनि जो नारो। जियो ऐं जीअण ॾियो यारो सदियुनि खां सिंधियुनि जो नारो। चाहिनि अमन अमान सिंधी आहे क़ौम महान सिंधी। सारे जग जो शान सिंधी आहे क़ौम महान सिंधी। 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 दोस्तो, तव्हांजे इंतज़ार जूं घड़ियूं वेझियूं अची वियूं। दिलि थामे वियो। हींअर तव्हांजे अॻियां अचनि था मास्टर चंद्र जा फर्ज़ंद, उन्हनि जा सुपात्र श्री महेश चंद्र। संगीत आचार्य मास्टर चंद्र जा सुपुत्र हिंद सिंध में सिंधी लोक संगीत खे ऊंचाई ते पहुचाइण में साईं कंवरराम मास्टर चंद्र खां पोइ इहो शर्फ़ महेश चंद्र खे हासिल आहे। पंहिंजे पिता साहिब द्वारा ॻायल गीतनि खे सिंधुनि जे दिलनि ते अॼु बि महेश चंद्र राज करे रहियो आहे। हिन साहिब जो सिंधी हिंदी उर्दूअ में गीत गज़ल कलाम काफ़ीअ जो वॾो खज़ानो आहे। हिकु शाम सिंधू अमड़ जे नाव हिननि साहिबनि जो ताड़ियुनि जे फ़ैके सां स्वागत कंदासीं। अचो त ॿुधूं मखमली आवाज़ जा धणी महेश चंद्र खे। दादा, तव्हांजो खूब खूब स्वागत आहे। खूब खूब दिलनि जी गहराई सां तव्हांजो स्वागत आहे। है पखा पुराना, है वतन दठाना, है मिठाई अबाना। सिंध वारनि जी ताड़ी, सिंध वारी। है पखा पुराना, है वतन दठाना, है मिठाई अबाना। वतन खां जुदा थी लॾींदा वञनि था यार, पखी बाग पंहिंजो छॾींदा वञनि था, छॾींदा वञनि था। है पखा पुराणा, है वतन जथाणा, है मिठाई अबाना। छॾे पंहिंजे सिंधू छॾे पंहिंजे सिंधू
दरिया जा किनारा अबाणा अजाए पखा प्यारा प्यारा छॾे पंहिंजे सिंधू दरिया जा किनारा अबाणा अजाए पखा प्यारा प्यारा पुराणनि पकनि खे पटींदा वञनि था यार पखी बाग पंहिंजो छॾींदा वञनि था छॾींदा वञनि था है पखा पुराणा है वतन जथाणा है पखा पुराणा ये ख़ासि विरहाङे ते गानो पिता साहब रिकॉर्ड कयो फिल्म अबाणा सदे सिंध पीर सदे सिंध पीर सखर साध बेलो वसण घोट रोहल पारू शाह जो मेलो केरु विसारे सघंदो सदे सिंध पीर सखर साध मेलो वसण घोट रोहल पारू शाह जो मेलो दराज़नि खां अॼु दूर थींदा वञनि था यार पखी बाग पंहिंजो छॾींदा वञनि था छॾींदा वञनि था ओ मुंहिंजा सुहिणा ओ मुंहिंजा ढोलिया ओ मुंहिंजा जाने छॾे कुतब बेदिल दरवेश सिद्धू जा क्या बात है अॼु साज़न वारा मूंखे अहिड़ा ॾिना अथव सिंधी मां त अॼु पियो ॻाईंदो अथव भले तव्हां हलिया वञो मां वेठो इहा सची ॻाल्हि अथव यादि थो अचे मां हिकु दफ़े अखियूं पूरे पे ॻायो हिकु प्रोग्राम में एॾी मौज अची अखियूं खोलियां त ॾिसां सभु माण्हू हलिया विया हिकिड़ो वेठो हुअसि मूं चयोमांसि यार तूं त ॾाढो कुर्बदार थो ॾिसण में सी चई मां कुर्बदार वग़ैरह कोन आहियां तूं उथ तोखां पोइ मां ॻाईंदुसि मूं चयो शाबाश अथई सदे कुतब बेदिल सदे कुतब सदे कुतब बेदिल बेकस जनेरा सदे शाह सामी तलपत जदेरा माया जी नमस्कार पुराणन में मां तव्हांजे अहमदाबाद में सालन खां ईंदड़ आहियां मां पाण बुखार में मुंहिंजे पिता सां सालन खां सदे कुतब बेदिल बेकस जनेरा सदे शाह सामी तलपत जदेरा जुदाई सदोदा दीदा वञनि था यार पखी बाग पंहिंजो पखी बाग पंहिंजो पखी बाग पंहिंजो पखी बाग पंहिंजो छॾींदा वञनि था छॾींदा वञनि था
ते पिता साहिब तमामु घणो लिखियो आहे हद खां वधीक रिकॉर्ड बि कया आहिनि हिकिड़ो गानो जेको पिता साहिब ख़ासि लॾ भरण खां पोइ यकदमि अची हिते रिकॉर्ड कयो उनखे ॿुधी अॼु बि सिंध वारा रोअंदा आहिनि उहो तव्हांखे ॿुधायां वतन थियो जुदा ॼण वतन थियो जुदा ॼण जुदा जान थी जुदाई सहे केर इंसान थी सची जे पुछो ॻाल्हि ईमान जी त हिंदू भी रुवन था मुसलमान भी मालिक तू दर्द कटी दे की न छड़ी दे रहंद घर गाल में रावल रहबर थी दे मालिक तू दर्द कटी दे की न छड़ी दे रहंद घर गाल में रावल रहबर थी दे जा पालल क्या बात है नाज़ जा पालल सिंधी निमाणा देश छॾे परदेस विगाणा साधन संतन छॾिया टिकाणा घरड़ा छॾे अॼु घुमन गाणा मालिक तू दर्द कटी दे की न छॾी दे रहंद घर हाल में रावल रहबर थी दे मालिक तू मालिक तू मालिक तू मालिक तू मालिक तू दर्द कटी दे की न छड़ी दे रहंद घर गाल में रावल रहबर तू सिंध जो अगूणो सिंध जो अगूणो शान अजब हो राहत हुई ॼण राज़ी रब हो सिंध जो अगूणो शान अजब हो राहत हुई ॼण राज़ी रब हो रहंदो हिंदू मोमिन गॾु हो हिक ॿिए खे ॾींदो सद में सद हो मालिक तू दर्द कटी दे की न छॾी दे सिंधी अचण खां पोइ कैंपुनि में ॾिसो कीअं रहिया पल पल वेठा पूरब बचाइनि घर जा टपड़ सभई विकिणी खां पल पल वेठा पूरब बचाइनि
घर जा टपड़ सभई विकिणी खाइन सूर हज़ारे दिल में समाइन तोखां सवाइ भला कंहिंखे ॿुधाइन मालिक तूं दर्द कढी दे की नचरी दे हर हंध हर ॻाल्हि में रावल रहबर थी दे मालिक तूं मालिक तूं मालिक तूं मालिक तूं मालिक तूं परदेसी उत रोंदा हूंदा ॻोढ़न सां मुंहुं धोंदा हूंदा परदेसी उत रोंदा हूंदा ॻोढ़न सां मुंहुं धोंदा हूंदा पूरा हज़ारे पोंदा हूंदा दर्द हज़ारे सहंदा हूंदा मालिक तूं दर्द कढी दे की नचरी दे हर हंध हर हाल में रावल रहबर थी भला पीऊ कीअं सहंदो पंहिंजे पोटे खे वेठी आहियां तव्हांजे दुआ सां मास्टर चंद्र जो जाय नशीन अरे विमान विमान पीऊ कीअं सहंदो पुट जी जुदाई धन वारा अॼु कनि पिया गदाई पीऊ कीअं सहंदो पुट जी जुदाई धन वारा अॼु कनि पिया गदाई या रब कहिड़ी आफ़त आई तुंहिंजे मदद सां थींदी चङाई मालिक तूं दर्द कढी दे नचरी दे हर हंध हर ॻाल्हि में रावल रहबर थी दे मालिक तूं दर्द कढी दे की नचरी दे हर हंध हर ॻाल्हि में रावल रहबर थी दे हाणे पछाड़ीअ जी तुक जंहिंजे लाइ इहो सॼो मूं कलाम ॻायो आहे ॿुधण जहिड़ी छाकाणि त मां तव्हांखे ॿुधायां त वतन खां दूर हिकु थी हुई मारुई उमिरि भॼाए वठी आयोसि पंहिंजे महल में त चईंसि तूं मुंहिंजी घर वारी आई चई न उमिरि तूं मुंहिंजो भाउ मां तुंहिंजी भेणो आहियां याद थो अचे मां त चवां थी मुंहं ते ॿुध उमिरि अहंकारी वञी गहब पा पंहिंजे धीअ खे जेका वररीअ वेचारी ओ अॻिते मीज़ारी मां त भाऊ तोखे कंदी कान मारू मारू जो ॾोड़ ॾिसो वतन लाइ कीअं तड़पी मारू
अल्लाह अलग उम्र मारू जे उम्र के अल्लाह अलग उम्र ओ हिकुम जो अर्ज सुने जे कहिड़ो अर्ज ॿुधण जहिड़ी शइ आहिनि त वॾा दास्तान रातियूं खपनि पर हीउ ॿुधो अहिड़ो ॿुधो मां त चवां थी मुंहं ते वतन हा अल्लाह अलॻि उमिरि हिकुम जो अर्ज़ सुणे जे मरी वञा तुंहिंजे मुल्क में त मूंखे खची कफ़न ॾे पोइ उते लोढ़ लटे जिते झूपा मुझे जागीड़नि जा चंद्र उम्र सदा ॿुधण जहिड़ी शइ अथव चंद्र उम्र सला वतन में गुज़रे वतन खां सल दुश्मन बि न विछड़े चंद्र उम्र सल वतन में गुज़रे वतन खां सल दुश्मन बि न विछड़े जो दम निबरे वतन में निबरे अड़े दम निकरे तबे वतन में निकरे मालिक तू दर्द कटी दे कीन सजी दे हर घर आलम रावल रहबर थी मालिक तू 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 दर्द कटी दे की न छड़ी दे हर घंट घर गाल में रावल रहबर थी मालिक तू दर्द कटी दे की न छड़ी दे हर घंट घर गाल में रावल रहबर थी हर घंट घर गाल में रावल रहबर थी मां कोशिशि थो कयां जेके गाना तव्हांखे ॿुधायां उहे सिंध सां रिलेटेड हुजनि त हाणे सिंध में हूंदो घड़ो तव्हांखे ख़बर आहे उहो बि मूंखे यादि थो अचे उहा बि उहो तव्हांखे ॿुधाए छॾियां मतारी पोरी मूंखे विसरी वञे छा वाह वाड़े खड़ा वज वजड़े खड़ा वाह वाड़े खड़ा वज वजड़े खड़ा वज वजड़े खड़ा वज वजड़े खड़ा ओ खड़ा वो ठायल ओ घड़ा वो घायल मिट्टीअ जा खायल सुर था वजन तो विसारा तोखे वॼाइनि प्यार सगाइनि आशिक बनियारा साणो करे यकतारा साणो करे यकतारा वाड़े घड़ा तुझा भाग भलारा हो वाड़े घड़ा तुझा भाग भलारा वाड़े घड़ा वज वजड़े घड़ा वजन तो विसारा तोखे वॼाइनि प्यार सगाइनि आशिक बनियारा साणो करे यकतारा यकतारा वाड़े घड़ा तुझा भाग भलारा हो वाड़े घड़ा तुझा भाग भलारा सिंध जा घड़ा
सिंध जा घड़ा तू सिंधड़ीअ में जाए वाजट वजाए हिंद में भी आए अॼुकल्ह तोखे सबको तो चाहे चाहन तोखे फिल्मुन वारा चाहन तोखे फिल्मुन वारा चाहन तोखे चाहन तोखे चाहन तोखे फिल्मुन वारा वाड़े घड़ा तुझा भाग भला वाड़े घड़ा। क्या बात है मां त हिन ढोलक हिन साज़त वारनि खे मां बॉम्बे थो वठी वञा ताड़ी न वॼायो हिन लाइ पहिरियों तो वॼाए रहिया नी मूंखां असां बॉम्बे में मां घुराईंदो रहंदो आहियां असां कंदा आहियूं सूरज चंद्र जा हर साल पोइ नवनि नवनि कलाकार जेके तव्हां अॼु ॿुधो था जतिन उदासी मोहित या ॿिए सरल 15-20 साल खां मां हिननि खे मंच ते आंदो ऐं न ताईं उहा क़ाइमु आहे। हिकिड़ो गायक कलाकार मां यादि थो अचे रायपुर मां साईं साईं मूंखे बि ॻाइणो आहे तव्हांजे प्रोग्राम में मां पैसो पाई वठंदो कोन्हे हा मुझे ठीक है जो गायन जो शुरू कई तो बंद ही न करे समझो मुझे मां यार 5-10 मिनट गाए बंदी के न गाए तो बंद ही न करे 20-25 मिनट में गए नेक्स्ट मां भी यार बंद कराने बे कलाकार सही मां पैसो को पैसो पाई को पर बंद कराने 1000 रुपया वठंदो मुझे यार शाबाश जी बुध तो घड़ा कड़ी कई थी कमाई मुब हथन सा तुझी कन प्या सफाई तोखे चाहने सदस पाई तोड़े गुजन सिकंदर है दारा तोड़े गुजन सिकंदर है दारा तोड़े गुजन सिकंदर है दारा वाड़े घड़ा तुझा भाग भला हो वाड़े घड़ा तुझा भाग भला वाड़े घड़ा आखिर में से नोठा है तोखे सिरत बिहारने के चंद्र तोखे चलते चाड़न से नोठा है सिंध में जेके सिंध जा हूंदा उहे उन्हनि खे यादि हूंदो सेनो ठाहिबो सेनो ठाहे तोखे सिरत विहारने के चंद्र तोखे चेल ते चाड़ने बाहवराए भाग्यों पाएने तोखे चाहने सब दिल वारा तोखे चाहने सब दिल वारा तोखे दिल वारा सुरड़ी प्यार दिल वारा तोखे चाहने सब दिल वारा तोखे
पिता साहब उहे काफ़ी हुकूमत थोड़ी ॿुधाइजो यार हाणे दिलि जा दिलि मुंहिंजी हुनजी मुंहिंजी हिकु यादि हुजे ॿुधाए छॾियां हिकु ॿ तुक ॿुधाए छॾियां हिकु ॿ तुक ॿुधायां सुणी महिर हिकु थियो छो त दिलि हुनजी मुंहिंजी ये सिंध वारा रिकॉर्ड सिंध जी दिलियूं हिकु आहिनि जिते हिकु आहे प्यार आहे उते कुझु कोन्हे उते तकरार कोन्हे त दिलि हुनजी मुंहिंजी हिकु ॾाढी असां ॿिन्ही खे सिक ॾाढी असां ॿिन्ही खे सिक छो त अड़े दिलि हुनजी मुंहिंजी हिकु गाना वॾा नंबर थोरो थोरो मां हुनखे वणा हू मूंखे वणे अहिड़ो नातो सभ सां छा लभणे मूं त पीतो प्यार जो प्यारो जंहिं मूंखे कयो मतवालो सिंधी सुर आहे प्यार जो रंग निरालो मूं त पीती प्रेम जी पिकया छो त दिलि हुनजी मुंहिंजी आख़िर में जिया पाण में परची रहंदासीं परसराम जिया ओ सिंधी सुर जंहिंमें संत कंवर राम मास्टर चंद्र इन्हनि सुरनि में ॻायो ओ सिक न आहे सुथरी साईं मां अॼु वेठो आहियां सॼी राति ठीकु आहे न खणो परूड़े पेर अड़े कुसण धारा केर करे सद सिकण जे जिया पण में परची रहंदासीं अहिड़ो ठाह करे भई ठहंदासीं इन प्यारो असांजो घटबो की न ॿिन्ही जो मटबो ऐं हिक ॿिए खां न हटबो इहा ॻाल्हि मुंहिंजी हिकु टिकया छो त दिलि हुनजी मुंहिंजी दिलि हुनजी मुंहिंजी हिकु हाणे जेकी चओ फरमाइश ॿुधायां हिकिड़ी फरमाइश जेका आहे ॿुधाए छॾियां मथां वरी पोइ मौक़ो मिले न मिले ॿुधायांव हिकिड़ो कलाम ॿुधाए छॾियांव जंहिंजी फरमाइश घणे में घणी ईंदी आहे कहिड़ो अड़े त रुठाई रखने पर मुझे निगया कंहिं संगत जो यार सगो कॾहिं मां थो छिकियां कॾहिं हू थो छिके छो त सिक संगत जो जेको धाॻो थींदो आहे माया भेण उहो थींदो आहे कचो हू छिकींदो मां ढर ॾींदो सांस हलंदो न त धाॻो टुटी पवंदो ॾिसो केॾी माना रखियल आहे कंहिं संगत जो यार सगो कॾहिं मां थो छिकियां कॾहिं हू थो छिके कयूं लिक छुप गॾिजी रांदि वई कॾहिं मां थो लिकां